స్కిల్ హోమ్ సాధన దివైన్ పార్క్ కి మీ అందరికీ స్వాగతం సుస్వాగతం రోజు కార్తీక మాసం సందర్భంగా శివ పంచాక్షరి స్తోత్రాన్ని నేర్చుకుందాం తెలుగు లిరిక్స్ స్క్రీన్ పైన వస్తాయి ఇంగ్లీష్ లిరిక్స్ డిస్క్రిప్షన్ లో ఉన్నాయి తప్పకుండా చెక్ చేయండి నాగేంద్ర హారాయ త్రిలోచనాయ భస్మాంగరాగాయ మహేశ్వరాయ नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय मन्दाकिनीसलिलचन्दनचर्चिताय नन्दीश्वर प्रमथनाधा महेश्वराय मन्दारमुख्या बहुपुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय शिवाय गौरे वदनारविन्द सूर्याय दक्षध्वरनाशकाय श्रीनीलकण्ठाय वृषध्वजाय तस्मै सिकाराय नमः शिवाय वसिष्ठकुम्भोद्भवगौतमादि मुनीन्द्रदेवार्चितशेखराय चन्द्राकवै स्वानरलोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय यक्षस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगम्बराय तस्मै अकाराय नमः शिवाय पञ्चाक्षरमिदम् पुण्यं यः पठेच्छिव सन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते నమ శివాయ హర హర మహాదేవ శంభో శంకర మరిన్ని వీడియోస్ కోసం ఛానల్ ని సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి వీడియో నచ్చితే లైక్ చేయండి అంతవరకు సెలవు నమస్కారం